वीणा पुस्तक धारिणी पुरवहु मन की आस। अपने जन मोहि जानिए, मानहि दूजे की आस। गिराय रथ जल बीच सम, कहि अति भिन्नन भिन्न। बंदौ सीता राम पद, जिन्हि परम प्रिय खिन्न। हे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। जय जय श्री शनिदेव प्रभु, विनय सुनहु महाराज। करहु कृपा हे रवि तनय, प्रभु राखहु जन की लाज। साधु संत के चरण लगों, विप्र चरण में प्रणाम। हाजिर मेला जो जुरे, भाई सबको सीताराम। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाई। गुण गावो सिया राम के, प्रभु हनुमत हो सहाय। विश्वनाथ मम नाथ पुरारी, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी। चर अरु अचर नाग नर देवा, सकल करही पद पंकज सेवा। प्रेम से बोल जगत गुरु भगवान शंकर की जय। प्रेम से बोल गजानन स्वामी की जय। सरस्वती मैया की जय। कई झन मोर करा हुंकारू दे बर सौंख मारथे गा। मोला हुंकारू दे बर कहे रहितिस त देखे रहिते रे इसे। बस उहिच मेर बेटी, उहिच मेर। बेग, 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 बेग। आप ला भी सादर नमन करत हों मानस परिवार टोनाटार के तरफ ले। कथा प्रसंग चलावत रिहिन हे भैया मन ह, कथा प्रसंग खुलेच हे। बाल कांड, रामचरित मानस के प्रथम कांड बाल कांड, ठीक है। अउ बाल कांड माने बचपना, उही ल बालपन किथे। तो बचपना में भगवान राम तेन बहुत बड़े बड़े काम करिस। रावण के अत्याचार, रावण के अत्याचार, धरती माता के पुकार, भगवान राम के अवतार, 14 साल ले बाल लीला होइस, ठीक है। 14 साल ले बाल लीला होइस। 15 साल की उम्र में विश्वामित्र जी आके राम लक्ष्मण दोनों भाई ला, है ना, ये लेगे के तैयारी होवत हे। कथा प्रसंग प्रारंभ करिस तुलसीदास जी महाराज हर विश्वामित्र शब्द से। विश्वामित्र, यहाँ से चौपाई प्रारंभ है। विश्वामित्र महामुनि ज्ञानी, बसहिं विपिन शुभ आश्रम जानी। विश्वामित्र महामुनि ज्ञानी, बसहिं विपिन शुभ आश्रम जानी। जहाँ जप यज्ञ जोग मुनि करहीं। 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 अति मारीच सुबाहु ही डरहीं। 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 काय हमिंग करत हे डग्गा हरे का डग्गा? लखन श्री रामचंद्र की जय। जय। एकर आवाज बाढ़ही तो बढ़ा दो, मोर आवाज कम हो गे। हल्का सिक्को घलो देबे। ओकर नाम में अर्थ छुपे हे हूँ करवा। विश्वामित्र पांच अक्षर हे, तो विश्व माने संसार अउ मित्र माने हितवा। जेन संसार के हित के विषय में मनन करथे, तेन ल महामुनि विश्वामित्र कथे। वो छोटे मोटे मुनि नो हे, सूजी के ल घलो मुनि किथे, सूत बुल काय के ला, अउ तुमन काय किथो खैरा वाले मन, तुमन जानो। ये बहुत पुराना शब्द हे, हे ना? सूजी में जेन छेद रथे, ओला मुनि किथे। तो वो छोटे, अउ विश्वामित्र ह महामुनि हे, छोटे मोटे मुनि नो हे। तो मननशील व्यक्ति ल मुनि किथे, जेन सबके कल्याण के विषय में मनन करे। ठीक हे, एक ठन ट्रक के पाछू में लिखाय रहिस हे, भगवान सबका भला करे। ये बड़ा अच्छा बात हे, सबका भला करे। तो सब में तो अपनो शामिल हे ना, जेन कहात हे तेनो शामिल हे। भगवान सबका भला करे, लेकिन ये पार हो ज्यादा हे लिखवाय रहिस हे गा, विकृत। आधा ल त बढ़िया लिखवाय रहिस हे ट्रक ड्राइवर ह, भगवान सबका भला करे। तेकर बाद का लिखवाय रहिस हे, मगर शुरुआत हमसे करे। अहो, पहिली मोला मिलना चाहिए गदगद ले, अइसे आय ओकर भाव ह। त नहीं, ओतके काफी रहिस हे, भगवान सबका भला करे। अइसे जेन मनन करथे ना भइया, तेने ल मुनि किथे। रिसर्च करने वाला ल ऋषि किथे, अनुसंधान करने वाला, खोज करने वाला ल ऋषि किथे। सियान मन इही बात ल बोलथे कि हमर देश पहिली ऋषि प्रधान रिहिस हे, तेकर बाद कृषि प्रधान होगे, तेकर बाद शिशि प्रधान होगे। अब जेन देश के राजे हे, दारू देवत हे, तब एकर ले माने विकास के लक्षण नइ हे, नहीं? दिन भर कमाओ, संझौती संझौती आओ, थोक थोक दबाओ, सोझ बाय जाओ। लखन श्री रामचंद्र की जय। तो सज्जनों, आम जन तक जेन अतका चेत करथे, तो वो देश आगे बढ़ही। अउ योग साधना करथे, योग साधना करथे तेला योगी कथे, है ना? सबके अलग-अलग काम हे, सबके अलग-अलग नाम हे। ईश्वर अल्लाह तेरो नाम, बहुत सुंदर मनन हे ये भजन में। तो पता कब चलथे? जब वो शब्द में गौर करबे तब पता चलथे। अब दुनिया गावत हे त महूं गातेच हंव, त गायच भर म नइ होय, गौर करे म होथे। ठीक हे, एला मैं गौर करे हंव, बोल सकथंव ये बात ला। ये लाइन में गौर करे हंव, वो लाइन बोलथे का चीज? ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको, होगे सबको, सबको सम्मति दे भगवान। ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान। ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान। ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सियावर रामचंद्र की जय। सज्जनों, तो विश्वामित्र हा बहाना बनिस अपन यज्ञ के रक्षा ला, है ना? ओकर यज्ञ के रक्षा के संगे संग तीन लोक 14 भुवन के कल्याण समाय रिहिसे। ठीक, एकर सेती विश्वामित्र के नाम में महामुनि शब्द जुड़े हे। अउ मितान काला कथे? जेन संकट में साथ देथे तेन ला मितान कथे। मुंह देखी मितान अलग होथे, सकल सूरत मिलत हे ततकेच म कई झन मितान बच जथे। जान डरे? वाह, दू झन बेटी एक झन बेटा मोरो हे, अउ दू झन बेटी एक झन बेटा तोरो हे, त अतकेच म घलो मितान बच जथे। तहूँ पेटी मास्टर, महूँ पेटी मास्टर, तो अतकेच म मितान बच जथे। तो हाथी लेना सहज बात हे, वो हाथी के पालन करना बहुत मुश्किल बात हे। ठीक है, रिश्ता निभाना बहुत मुश्किल है भाई। महाराज राधेश्याम शर्मा जी अपन राधेश्याम रामायण में लिखे हे कि आज कइसना कइसना मितान हे, सबो म शामिल नहीं हे, कोनो कोनो मन हावय छट के बिर्रे मन। आज नाम के मित्र हैं जिनके उल्टे तौर। ये सबो म शामिल नहीं हे। जान देने वाला घलो मितान दुनिया में हे, ठीक है, जान देने वाला भी हे, तभे ये मितानी हा। अउ सबो के सबो उही छाल हो जही ना, त मितानी समाप्त हो जही, वो प्रेम खतम हो जही। आज नाम के मित्र हैं जिनके उल्टे तौर, अंदर से कुछ और हैं प्यारे, बाहर से कुछ और। इही ल सियान मन कहे, खाई मीठ त माई मीठ। ऊपर छवा अलग होथे हुंकरवा, अउ भीतर घवा अलग होथे। ठीक है, भगवान राम के नाम ल जपथे ना, त तीन किसम के जपे जाथे। एक झन जपने वाला दिह मिल ले जपथे, फुलगी ले, ओकर ध्यान ह नहीं रहे, जान डरे, ध्यान ह नहीं रहे ओकर। अउ कहि देहे समिति वाले मन त, मांगी नावन केवट आना, अइसे वो इही में ले जपथे। अउ एक झन ह कंठ से जपथे, मौलिक आवाज में ईश्वरी देन में जपथे, त ए में ले जपथे ओला झूठा माने गे हे, कंठ से जपथे ओला सच्चा माने गे हे, अउ अंतरात्मा से जेन ह परमात्मा के नाम लेथे, त उही ल भक्त माने गे हे। लखन श्री रामचंद्र की जय। तो ए मेर के ह ऊपर छवा ए, अउ अंतरात्मा के ह भीतर घवा ए। वो भीतर घवा से जब भजथे ना आदमी ह भगवान ल, त न घुटिया वाले मन जाने, न खैरा वाले मन जाने, न तोला झूलना वाले जाने, न मारो वाले जाने, न संबलपुर वाले जाने, ठीक? मात्र ओला परमात्मा जानथे। होगे? तो सुंदर मननशील व्यक्ति ला मुनि किथे। तो विश्वामित्र का विचार करिस अपन कुटिया में, गाधि तनय मन चिंता व्यापी। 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 हरि बिनु मरही न निशिचर पापी। राम सिया राम सिया राम। विपिन शुभ आश्रम जानी राधे हो श्यामा। बसहि विपिन शुभ आश्रम जानी राधे हो श्यामा। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। शंकर के डमरू से निकले रघुपति राघव राजा राम। शंकर के डमरू से निकले रघुपति राघव राजा राम। नारद के वीणा भी बोले पतित पावन सीताराम। नारद के वीणा भी बोले पतित पावन सीताराम। कौशल्या के प्यारे राम, दशरथ राज दुलारे राम। कौशल्या के प्यारे राम, दशरथ राज दुलारे राम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। दूसरा विधाता के नाम से विश्वामित्र ल जाने जाथे। तेनो व्याकुल हो गे। कतेकन व्याकुल हो गे तो चिंता ओला चारों मुड़ा ल घेर डरिस। एक तो चिता होथे, एक चिंता होथे। अक्षर ओतकेच हे, मात्रा घलो लगभग उहीच हे। चक्की के च, तलवार के त, आ के मात्रा, अउ एती छोटे इ के मात्रा हो गे। त अतका काय हो गे? चिता। अब उही म नानचक बिंदु लगा दे, अब वो चिता नहीं कहलावे, अब वो चिंता कहलाही। अंतर का हे चिता अउ चिंता में? तो मात्र छोटे से बिंदु के अंतर हे। तो बिंदु दतकेच बड़ हे, पेन के नोक ल अइसे मड़ा दे, वो अइसे अइसे घुमाए उमाए बर नहीं लागे, नोक भर ल मड़ा दे त अलम के मात्रा बन जथे हो। तो चिता अउ चिंता में मात्र बिंदु के अंतर हे, लेकिन दोनों में का होथे? तो जमीन आसमान के अंतर हे। सियान मन बहुत गौर करे हे। चिता के आगी मरघटिया में लगथे, चिंता के आगी दिलो दिमाग में लगथे। ठीक हे, चिता के आगी दिखथे, चिंता के आगी नहीं दिखे। चिता के धुआं, मरघटिया के चिता के धुआं ऊपर डहर उड़ जथे, हे ना? लेकिन चिंता के धुआं भीतरे भीतर गुंगवावत रहिथे। चिता के आगी 3 दिन में जुड़ा जथे, लेकिन चिंता के आगी जियत भर नहीं जुड़ावे। जेला चिंता धर ले, तेने जुड़ा जथे, हे ना? हाँ, हाथ नारी जुड़ा गे त नहीं जुड़ा गे हो। तीज नहावन के दिन चिता के आगी म के हाड़ा उड़ा मिल जथे, लेकिन जेला चिंता कहूँ खा दिस, त न ओकर हाड़ा मिले, न ओकर चाम मिले, न अउ जियत हे त मर गे, ओकर नाम घलो नहीं मिले। ठीक हे, चिता के आगी ह ओकर वह जियत ल, मुर्दा ल जलाथे, चिता के आगी ह मुर्दा ल जलाथे, लेकिन चिंता के आगी ह जियत ल, सइघो जियत आदमी ल जला देथे। अब अंतर कतका हे? त बिंदुच भर के अंतर हे। अउ दुनों में काय होवत हे, तेन ले देख तो कतका अंतर हे। त जमीन आसमान के अंतर हे। ठीक हे, एक दिन चिता हा अउ चिंता हा एके जगह बइठे रहे, त दुनों भाई हे। त चिंता पूछिस चिता करा, "भाई, तैं बड़े हस ते मैं बड़े हंव?" तब चिता कथे, "मैं बड़े हंव।" चिंता कथे, "उमर म भले बड़े होबे भाई, पावर म मैं बड़े हंव, पावर म मैं बड़े हंव। तैं तो मुर्दे ल जलाथस, जेकर प्राण छूट गे हे तेन ल जलाथस, मैं जियत आदमी ल जलाथंव, हे ना? तैं तीने दिन जलाथस, मैं जियत भर जलाथंव। तैं पकड़थस तहन 3 दिन म छोड़ देथस, अउ जेला मैं पकड़ देथंव त ओला सरी दिन बर जकड़ देथंव।" ठीक, ये बोलिस चिंता। तो महाराज पूज्यपाद राधेश्याम शर्मा जी ह ये चिंता के बारे में घलो लिखे। चिंता है बड़ी चिता से भी, चिंता है आज विश्वामित्र असन महात्मा ल चिंता घेर ले गा। हैं? चिंता है बड़ी चिता से भी, नर को निर्जीव बनाती है। नर को निर्जीव बनाती है, नर को निर्जीव बनाती है, नर को निर्जीव बनाती है। अरे सब्बो बात तो दुए लाइन में लिखा गे। मुर्दे को चिता जलाती है, चिंता जीते को खाती है। मुर्दे को चिता जलाती है, चिंता जीते को खाती है। मुर्दे को चिता जलाती है, चिंता जीते को खाती है। मुर्दे को चिता जलाती है, चिंता जीते को खाती है। चल अकेला, चल अकेला, चल अकेला, तेरा मेला पीछे छूटा राही, चल अकेला, तेरा मेला पीछे छूटा राही, चल अकेला। चल अकेला, चल अकेला, चल अकेला, तेरा मेला पीछे छूटा राही, चल अकेला, तेरा मेला पीछे छूटा राही, चल अकेला। हजारों मील लंबे रास्ते तुझको बुलाते। हो, यहाँ दुखड़े सहने के वास्ते तुझको बुलाते। हो, हजारों मील लंबे रास्ते तुझको बुलाते, यहाँ दुखड़े सहने के वास्ते तुझको बुलाते। यहाँ पूरा खेल अभी जीवन का, तूने कहाँ है खेला? चल अकेला, चल अकेला, चल अकेला, तेरा मेला पीछे छूटा राही, चल अकेला, तेरा मेला पीछे छूटा राही, चल अकेला, तेरा मेला पीछे छूटा राही, चल अकेला। सियावर रामचंद्र की जय। जय। चिंता बहुत बड़े खतरनाक दुश्मन हे। अउ चिंता एके दिन म के पइत तोला घेर लिही, ओकर कोई ठिकाना नइ हे। ठीक हे, 12 महीना म देवारी एके बार आथे, एके बार दशहरा आथे, एके बार तीजा पोरा आथे, एके बार आठे कन्हैया आथे। 12 महीना में 365 दिन में एके दिन देवारी होथे। लेकिन चिंता एके दिन में तोला बीसों पइत धर लिही। वो सगा ल बिदा करत रहिथे, ततके बेर फेर कोनो ठुक ले आ जाथे। मर गे यार, मैं सगे पहुना मन के मारे। लटपट देख तो दूध मिलिस हे चाय बर। आगू म नइ कहे सगा मन के गा, लेकिन ओकर मन ह कहिथे, एक झन ल बिदा करत, फेर एक झन आगे, अब कांदी लुवांव धन काला लुवांव। एके दिन म तोला सैकड़ों बार चिंता ह घेर सकथे। विश्वामित्र जइसे महात्मा हे, तेन हर घेरा गे चिंता में। गाधी तनय मन, बक्सर निवासी गाधी तनय विश्वामित्र जी सोचिस, ओ ये ताड़का सुबाहु, ये तीन झन मन बॉस हे, ठीक ना? अब बॉस नहीं बने, ठोस हे। ओकर संग म सैकड़ों निशाचर हे। कटक लिखाय हे रामायण में तो, कटक, एक ठन रेलवे स्टेशन के नाम कटक, जिहां अक्सर रिकॉर्डिंग होथे, है ना? अब एक कटक तो सैकड़ों के तादाद में रहिथे, हजारों के तादाद में रहिथे, तेनो ल कटक कहिथे। कटकट, कटकट, त उहू त कटक हे, ठीक हे। यज्ञ हवन पूजा पाठ के जब धुआं ल देखे ना, तो निशाचर मन दौड़े। जह जप जोग यज्ञ मुनि करही, अति मारीच सुबाहु होही डरही। ठीक हे, अत्याचारी ह रद्दे रद्दा आवत रथे, गली गली आवत रथे, कोनो ल कुछ नहीं बोले, फिर भी ओकर सकल सूरत ल देख, आवत देख के सिधवा आदमी मन ह तकलीफ पाथे त नहीं पावे गा? वो फेर आवत भाई, चल घर भीतरी खुसरबो। वो फेर हलाकान करही हो, हैं? फेर हलाकान करही। आदमी ओकर शकल देखना दूर की बात, ओकर नाम ला सुनना पसंद नहीं करे। ठीक है, श्री रामचंद्र की जय। ये बहाना सुरताय ल घलो मिल गे, है ना? विज्ञापन आथे, कलाकार मन सुरताथे टीवी में। सब उत्सव, गजानन स्वामी के सम्मान में सब उत्सव मनाए जाथे। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की, ये पुण्य कथा है राम सकल गुण धाम की। ये राम कथा है, पुण्य कथा श्री राम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम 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 की। लखन सिया रामचंद्र की जय। निशाचर मन बहुत अत्याचार करे गा, वो अत्याचार ला ज्यादा लंबा चौड़ा नहीं बताए के नो है। ककरो कल्पना ला, ककरो भुगतना ला ते लाइन से बतानते हैं, सुनइया ज्यादा व्याकुल हो जाही। खटिया म परे तेन तो परेच हे, ओकर भी स्थिति ल ते बने आदमी ल बताबे ना, तो दू चार दिन में उहू पर जाही। सुख के जेन प्रसंग हे ना, ओला विस्तार से जतका बढ़ा चढ़ा के बता, अत्याचार ला बढ़ा चढ़ा के बताए के नो हे। ठीक है। अरे धवनिहा जाए रहिथे, काठी के निमंत्रण लेके जाए रहिथे, तेनो बनेच बने हे किथे न का। जब वो धवनिहा जाथे, जेकर घर भी जाथे, जेकर गांव जाथे, तो घर वाले पूछथे, "सब बने बने बाबू?" तो हाँच बोलथे वो, भले वो काठी के नेवता धर के आए रथे। हाथ गोड़ धो लेथे, मुंह कान धो लेथे, चाय पानी पी लेथे, भोजन ओजन कर लेथे, तब बताथे, "सियनहा नहीं है दाई।" है ना? बस बिल्कुल संक्षेप में। हीन हीना गिन गिनल बाँच गे, बढ़िया बढ़िया भगवान ह सकेल पटोली। जैसे एक लाइन मत लिखे तुलसीदास जी हे, जहाँ जप यज्ञ जोग मुनि करही, अति मारीच सुबाहु ही डरही। एक के लाइन में पूरा लिख दिस। तब विश्वामित्र विचार करे हे, अपन कुटिया में विचार करे हे। तब मुनिवर मन कीन्ह विचारा। गाधि तनय मन चिंता व्यापी। हरि बिनु मरहिं न निशिचर पापी। त जेन हा ऋषि मुनि महात्मा ल सताथे, जेन ह बड़े ल नइ माने, बड़े के सेवा नइ करके बड़े करा अपने सेवा करवाथे, जेन दाई ददा ल नइ जाने, जानथे त नइ माने, तेने ह तो निशाचर ए गा। शंकर भगवान करा पूछे माता पार्वती ह, निशाचर मन के सींग जामे रहिथे का महाराज? शंकर भगवान का तो सींग उंग नइ जामे रहय। दुए ठन गोड़ देवता मन के रहिथे, नइ रहिथे का? धन चार ठन गोड़ रहिथे। दुए ठन गोड़ दानव मन के रहिथे, दुए ठन पाँव मानव मन के रहिथे। लेकिन देवता मन देवलोक म रहिथे, दानव मन पताल लोक म रहिथे, मानव मृत्यु लोक म रहिथे। अउ सबो के रहना बसना, खाना पीना, बोली बतरा सब अलग हे, नियम धियम रीति रिवाज सब अलग हे। दानव सबले नीचे में हे। दानवता से जीव जब ऊपर उठथे न हो करवा, त मानव कहलाथे। मानवता से ऊपर उठ जथे, त उही तहन देवता कहलाथे। वो सियान ह देवता बरोबर हे गा। हाँ, देवता बरोबर, इसी कहिथे ओला। ठीक हे। ते निशाचर मन भगवान बिना नहीं मरे। मैं मारहूं त मोर दरी त मरबे नहीं करे। अउ मैं हा तो धनुष बाण ला त्याग दे हंव, ककरो करा लड़ई नहीं करंव कहिके प्रतिज्ञा कर दे हंव। अगर प्रतिज्ञा ला मेटते हुए, प्रतिज्ञा ला ख्याल नहीं रखते हुए, धनुष बाण धारण करके अगर कहूं मैं इकर करा लड़ाई भी करहूं, ते ताड़का सुबाहु मारीच मन मोर दरी मरबो नहीं करे। जब मरबे नहीं करही, तो बड़े बड़े दिव्यास्त्र के घलो मर्यादा खतम होही, धनुष के मर्यादा, मोर मर्यादा। अउ जेन मैं प्रतिज्ञा करे हंव, तो मोर प्रतिज्ञा करे तेकर का होही? ते निशाचर मन के मारने वाला, इकर उद्धार करने वाला भगवान ह आहूं कहिके कहे रिहिसे अयोध्या म। भगवान ह जनम लेके पहिली बताए रिहिसे ना। हमर सनत फोन करिस, हमर सीताराम भैया फोन करिस, त हमन आए के पहिली तो हाँ कहि डरे रहेन गा। हाँ, ठीक हे, ठीक हे, आबो, है ना, आबो। आए हन तेन बाद में आए हन, हव कहेन तेन पहिली हे, आए तो नो हे। जनम लेके पहिली भगवान बता दे रिहिसे, मैं अयोध्या में जनम लुहूँ, राजा दशरथ कौशल्या के घर में जनम लुहूँ, तीन झन ला अउ संगेरहूँ त मोर करके चार झन जनम लुहूँ। अउ नारद जी के श्राप ला प्रमाणित करहूँ, सत्य करहूँ, अउ संग में चार झन आदि शक्ति मन ला घलो लाहूँ। त अपन मन चारों भाई आदि पुरुष मन अयोध्या में जनम ले डरे हे, तो आदि शक्ति मन तो जनकपुरी में हे, ठीक हे, आदि शक्ति मन जनकपुरी में हे। अउ जब तक के आदि पुरुष अउ आदि शक्ति के मंगल परिणय नहीं होही, जब तक के सात भांवर नहीं घूमही, तब तक के ये संसार के कल्याण नहीं होय। अब वो आदि शक्ति सीता कब मिलही राम ला? जब विश्वामित्र जइसे संत के संग धरही, तब मिलही। मोर हारमोनियम बजत हे, दोहा चौपाई के मैं उच्चारण करत हंव, टीका घलो करत हंव, रंग रंग के हाना, रंग रंग के गाना, शेरो शायरी, कवित सवैया सब बोलत हंव। हैं? त कइसे मोर अपन मन के बोलत हंव का एला? सियान मन के संगति में जेन ला सुने हंव, जेन ला सीखे हंव, तेन ले ते मंच में बइठ के बोलत हंव। ठीक हे? का अपन मन के कथा कहत रिहिसे का भुसुंडी हे? नहीं, शंकर भगवान के मुंह ले कथा सुने रिहिसे, तब वो याज्ञवल्क्य ल कथा सुनाए हे। अउ याज्ञवल्क्य जी ह काग भुसुंडी करा कथा सुन के भरद्वाज ले सुनाए हे। फिर काग भुसुंडी जी ह गरुड़ जी ल कथा सुनाए हे। अउ अंत में भगवान शंकर माता पार्वती ल कथा सुनाए हे। त हमू तो उसने हमर सियान मन करा कथा सुने हन, अउ आज तक के हम सुनतेच हन। ठीक हे, 6 बजे के इहाँ आए हन हमन। ओतका बेरा के जेन चलत रिहिसे कार्यक्रम, सबके ला सुने हन त नहीं सुने हन? सुने हन। अब ये तो मंच में मिल गे, मंच में बइठ गे, त अब ये तो सुनावत हन। ठीक। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। तो भगवान राम तेन ह अयोध्या में जनम ले डरे हे। प्रगट लिखाए हे, अवतार लिखाए हे अउ जनम लिखाए हे, तीनों ठन लिखाए हे। त कागज कलम खरीदे काबर लिख दिस होही तुलसीदास जी तीन तीन ठन ला? एक तो भगवान राम के जनम नहीं होवय। जनम काला कथे? जेन माँ के कोख ले धरा धाम में आथे, तेन ल जनम कथे। त जतका झन ए मेर बइठे हन, तो हमर मन के जनम होय हे। जन्मदात्री माँ के कोख ले हम जनम ले हन अउ धरती माँ के गोद में जीवन यापन करत हन। अउ एक दिन इही धरती माता के गोद में समा जाबो। आज धरती के ऊपर हन, समय आही त इही धरती के हो गे। चिरई ह जियत रहिथे ना हुँकरहा, त कीरा मकोरा ल खा देथे, अउ चिरई मर जथे त कीरा मकोरा मन ओला खा देथे। अलदक बलदत आय जी, कइसे? हव। कभू गाड़ी ल डोंगा म जोर के ओ पार लेगे ल लगथे, कभू डोंगा ल गाड़ी म जोर के नदिया म लेगे ल लगथे, कभू तैं चला, कभू मैं चलावंव साइकिल। अइसे त आय अदलक बलदक। तो अयोध्यापुरी म आय भगवान ह, मनुष्य रूप म आय हे, तेकर सेती जनम लिखाय हे। अवतारी पुरुष हे, तेकर सेती अवतार लिखाय हे। माता कौशल्या के महल में प्रगट होय हे भगवान ह, तेकर सेती प्रगट लिखाय हे। अउ कण कण म, रग रग म, पग पग म, अग्नि, पवन, जल, थल, सब जगह भगवान के निवास हे, तेकर सेती प्रगट लिखाय हे। सियान मन चर्चा करिन, प्रगट काकर बर ए, अवतार काकर बर ए अउ जनम काकर बर ए, तो स्पष्ट उत्तर निकलिस, प्रगट ह कौशल्या बर ए, काबर चतुर्भुजी रूप में अगर दर्शन करे हे, त मात्र कौशल्या दर्शन करे हे। तुही मन शक्ति अउ महतारी हो, जतका झन बइठे हो ते मन ह। तुम्हरे सेती अइसने बड़े-बड़े यज्ञ के आयोजन होथे, काबर घर दुआर ला छोड़ के तुमन बाहर कथा सुने बर तुमन ला नइ मिल पावय। विशेष तुमन ला ध्यान में रखते हुए आयोजन करे जाथे, तीर तखार के मंडली वाले मन ला बुलाए जाथे। पुरुष वर्ग ह तो कहीं भी कोई भी साधन से कथा सुने बर चल देथे, ठीक है? तो तुही मन शक्ति हो, ये बात ला मैं बोलथंव मंच में हुँकरवा, पूरा नाम काय लिखथस तें? तोर नाम? हाँ, हाँ। हैं? अच्छा, राम कुमार, एके राशि हन, भारी जमही गा। तहूँ तुला राशि, महूँ तुला राशि। 12 ठन राशि होथे भाई राम कुमार। 12 ठन राशि म हमन एकदम सेंटर में रहिथन, बीच में। न एती न एती। अउ तुला राशि माने हमन तौलथन, ओकर बाद फिर बोलथन। हाँ। बनिया का करथे? पहले तौलता हूँ, उसके बाद फिर ऐसे बोलथे का बनिया। रामायण में लिखाय हे भाई बनिया। लखन श्री रामचंद्र की जय। ता कौशल्या कोई साधारण महतारी नो हे, जतका झन बइठे हो त तहूँ तुमन तो महतारी चव। मोरो महतारी जियथे, आज मैं दे, अब बता, मोर नाती नतनीन हे। मैं अपन महतारी के पाँव परथंव ना, त आशीर्वाद घलो दिही, "चिरंजीव रह बेटा, खुशी रह, अइसने नाम ल जगावत रह," अइसे कही तहन न दे मेर ला, अइसे। मोर महतारी हे, मोर उमर ल देख ले, 55 हो गे। त उमर भले मोर 55 हे, लेकिन महतारी के आगू में बचपन हे। लखन श्री रामचंद्र की जय। मोर महतारी जियंत भर मोर बर महतारीच रही। मैं कतको बड़े पद में चल दूँ, ओकर आगू में बेटा ही कहलाहूँ। ठीक? अब कितना सुंदर शब्द हे, तुमन गौर करे हो धन नहीं करे हो, तुही मन ल माई किथे, माई, दाई माई, बहिनी माई, बेटी माई, बेटी घलो ह माई हे। राजनीति एक दिन माई बनही हो, बहिनी घलो ह माई हे। कइसना? महामाई, शीतला माई, बूढ़ी माई, काली माई, कंकाली माई, अउ काकरो बर भन्ना गे तन चंडी माई। त तुही मन माई हो, कितना सुंदर शब्द हे, एला गौर करे, तुमन नहीं करे हो। अउ तुमन ला गौर करे घलो आवश्यकता नहीं हे, ओला गौर मैं करे हंव, तेकर सेती बोलत हंव। एकर ले सुंदर शब्द नहीं हो सके कि भैया मन देती बइठते गा, अउ एती ना, जतका झन हमर गांव के आही, दाई माई, बहिनी माई, बेटी माई, ते मन बइठी। एकर ले सुंदर शब्द हो सकथे का? नहीं हो सके। अब ये दुनिया में बोलथे शब्द ल, माई शब्द बोलथे, त मैं अंदाज लगात हंव, ए मन अगर कहूँ माई हे, त फिर हमन कोन अन? त मोला पता चलिस, हमी मन तो पीला अन। नोहन हमन पीला, कइसना पीला? बाबू पीला। अब अतका झन बइठे, गुना भाग करके देख लो, अतका झन महतारी मन बइठे, मैं ठीक बोले हंव ना? ठीक नहीं बोले हंव? एमन माई हे त हमन पीला अन, त कइसना पीला अन? त बाबू पीला अन। हमन जियत भर पीला च रहिबो, एमन माई च रही। अउ कभी भी पीला ह माई के बराबरी नहीं। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। हाँ, ये ओरिजिनल ताली आय भाई, है ना? जब कोई शब्द ह दिल ल छूथे भाई, तो बगैर कहे ताली अपन मन के बजथे, उही हरे ओरिजिनल ताली। मैं अपने धुन में बिधुन होके बोलत रहिथंव, मोला ताली बजवाए के सुरता नहीं आवय। अब ये दरी बजवाहूँ भाई, काबर बोहनी होनी करे कोन कोन। अहो, गावत गावत बजावत बजावत देखत रहूँगा, कइसे कोनो एको ठन नहीं आवत कहिके। हमर आदरणीय सम्माननीय श्रीमान मनोहर साहू जी, परम पावन धाम ग्राम खैरा से आपके तरफ ले 50 रुपया, बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद। लखन श्री रामचंद्र की जय। जय। अउ हमर आदरणीय सम्माननीय लखन लाल साहू जी, पावन धाम खैरा, बिलासपुर में भी घर हे, अउ ओकरे घर ह हमर मन के डेरा हे। ठीक हे, हाँ, अपन छइहां ले छइहां, अपन बइहां ले बइहां। गाड़ी सीधा ओकरे घर जाके खड़ा होथे। अउ आराम विश्राम करना हे, उहें होथे। तो हमर आदरणीय सम्माननीय लखन लाल साहू जी के तरफ ले 20 रुपया, सत सत नमन आप ला। अउ मोर मंजीरहा घलो हे, उहाँ जाथों, मंजीरा बजाथे चिंगराजपारा में। अउ सम्माननीय मनहरन साहू जी के तरफ ले 20 रुपया, सनत राम साहू जी के तरफ ले 20 रुपया, जय माँ शीतला माता खैरा से 30 रुपया, 51 रुपया आदरणीय सम्माननीय हमर भ्राता श्री सीताराम साहू जी, संचालक महोदय जी के तरफ ले सप्रेम समर्पित। सबके सम्मान में एकउहा एके पइत ताली बजा दव। लखन श्री रामचंद्र की जय। ऐसे। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।